ए जी का रे देखिए रक्षाबंधन है जा तनी नहीं हर लेकिन रहब हम एक हफ्ता। एक हफ्ता हाँ जाए मत लगा फट से नहीं कि चलो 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 जाए के बाद राखी बांधे के बाद तुरंत चल दे के बाद ठीक ना डरामा मत कर ना तेज के लौट के चल चलब हम ठीक बा। हमारा के तो बढ़िया बा हमरो 1000 खर्चा होके सब बच जाई चलो चल साल बापा ये खाली तो त्योहार आवता वो खातिर पैसा रुपया पता ना कौन बैंक में भर के रखता ना फिर भी का पैसा जे कमाता हूं ना जानता तू तो ले जाता नहीं उड़ा देता रू कौन कहीं रोज रोज उड़ावतन यही से तो गाड़ी दूसरा के दिया गइल ह कि पैदल चले के तेल ना भराए के पड़ जाती पैसा उठ जाई। अरे हमार माथा मत गरम कर दो तो तोरा के लिया के जइबो ना कर माथा हमरा नहीं राखी बांधे के बाद तोरा ठीक ना हम समझाई ना तो दिमाग में ना घुसेला जब देखा तब झगड़े के मूड में रही ना रहो। अरे चल उ के झगड़ा में करबी चल जल्दी जल्दी औसन मरद पाके तोर गइनी चलाओ जल्दी जल्दी बाग चले के मन नहीं करत। देख अब तोरा गाँव आ गई ठीक ना अब हाला गुला हमरा से मत करे ना तो हम लौट के चल घर है अपना तो चल ना जाई अब आ गई नहीं है डर कोना बात के जहां हाला गुला करू तो बार खैनी फेंक देबो केहू ना ठवा ले। अरे तोर त्योहार के लिए तो कम से कम मुंह बंद करके रखी जब देखा तब एकदम से जहरे उगली ना हम झगड़ा करते हैं कि तू करते रे चलो के हो रुका तनी जीजा जी खुशी रह गोड़ नहीं ठीक बा दीदी के तो बड़ा सो हट के गोड़ लागत तर सार कहीं के बोला बड़ा देर दिन पर कपार तो खौले लगाता हमार तू ना मन भी रे हम कहत नहीं कि राखी बांधवा दे तो भैया कोई जानत नहीं खुता मारा बहुत जेबू हमार दिमाग गरम कर देला से करी माई के सास कहो सर ऐसने बही रखले बड़ा सार कह के है घर आ के हम दिमाग चटतवतिया चाट खत्म कर देला कोई संसार जीजा बारी सकल है रे सरबा चल ही आई पानी उनी पी ली हां चल आई जैसे लेकर महीन वो चली उस सारा बाबा ले रे आओ जा तारे का हरिहरी दिया भैया अटकता दीदी एलबी अरे बुचिया आओ जाओ जो बैठो बैठो गोल लागत नहीं भैया खुश रहो हां गाना राणो हां हाई कौन जगह लगोले बनी अरे ई बच्चा नवा के हो खियावत रहनी हो चला उल्टी न करत रहता और ठीक बा ना हां एकदम ठीक बानी लागत कबो को देखल है नहीं यहां फाड़ के देखतानी देखा तनी सार हो तो देखी ना सार माने संसार होला तोरा का पता बारे तो निये देर में कैसे गिरगिटन लेखा रंग बदले ना भई जानल तोहरा मुंह पे तोहरा लेखा आ जुकिया रही ना तो सारा वही तो एक कइले रही अरे लगल झगड़ा होते अब सारवा ही तब कहलन औरी दे बका अच्छा जाए दो सारे न लागो का अच्छा रौरे बताई कि रौरे सार लगब तो सारे न कहब ना ठीक हां अहित कहल बेकार ना हो नहीं जाए दी कोनो बात नहीं खे में दिक्कत नहीं खे ठीक सार हो एकरी बहिन करा के हितवा ए गाड़ी मत दो आय सार हो तो गई ना दी सार हई तो बड़ न हई अच्छा ई बात सही हां हाई सार हमारे दुलारू आए करी बहिन करा के हां तारा से नाम ना मारे के बाद सार सरवा के या कौन काम हम बानी न रौरा के संग देखे कितना आराम से बैठल बा एकरा देखाते नहीं खे कि हां बड़ खाई तो पानी उनी लेके आई बुद्धि नहीं खे आगे कपार पर बैठ जात रह ऐसे ना डांटे के छोट भाई न हम जाए दी एकर माई तो मर गई लेकिन हमनी के कपारे छोड़ के चल हां एगो माला रे तू तो बहिन नहीं रे तोरा बोले के चाहिए ऐसे बहिन नहीं तो हमर भाई नहीं खे अभी जिंदा बा भगवान करस के हमरो उम्र लेके हमर भाई जी कोइसन भाई कहां के भाई तो पूछ दे तो मार के अरे महाराज जाए ना रउआ देखा तारा ना खींच दे बहिने मारब 4 लौर तो गिनब 2 लौर जनते नहीं खू तारी सब हना देखला हतना बोलतन तो योने कतना हमरा के बोलत हई हां ना जी अरे बतिया हमारा ना बोलो जरा छोड़ा ना भैया राखी के दिन है इब्राहिम तारा के राखी लेके आओ तनी बांधत तनी ठीक बा अभी ले आइली सोना बुझा तक लेट हो गई ठीक बा सुन गाड़ी सर दे राखी बांधू आ 1.5 मिनट के अंदर जले एकदम रवाना होके के बा का है बरा रहब जना का बड़ा दिक्कत परेशानी बा का हो गई अब हे रह जी तो खाना देना के बनाई खियाई हम नहीं खी हमनियो को खाना दाना हम बनाएब ना अरे हरे मोटकी
तू तो तैयारी बड़ी रहे खाती के ए देखो हम रही हमर ना बाप में। महतारी होती चुकी से होते छका क दिहलस खिया पिया के त मोटकी कहबे ना कइलस 2 दिन से खियावे लगल त निहारे लगल मोटाई तो जाए दे अरे तो साल भर के परब हाला मत करो सब माई बाबू केहू ना कुछ कहेला तू जानते लोग के खिया के पाल पोस के बड़े हो करला माई बाबू लेकिन मरो जोन बुझाला तन एही से कहनी न कि आंख खोल के देखिया जा हमरा खातिर लइका त ऐसन उठा के लेके अइला जना घर के ना घाट के कुकुरन लेखा ना महाराज कतना बढ़िया बानी रोगा खराब के कह ए भाई अब तू राखी बहवावा हम अपन मेहरारू के लिया के जाई घर में सीधा रही तोरे राखियो की बनवाई जा आ तने हम तनी आओ तनी घूम फिर के ठीक हाँ है सामने चौक हो जाता नहीं घूम हाँ। फिरे अच्छा ठीक बा आई घूम फिर के आई हो एगो बान तो एकरा के पतई दिया त हरियर चबाए के साला जाके होने लकड़ी चबाता सूखल बकरा बकरी के कौन काम बा भैया पानी पानी धो दे हमारा कपारा पर लेके अभी का आवतन पानी गोलन धो दे होने का जाने कैसे कैसे ही चलेला कि अगर पानियो नहीं खियावत कलवा अपन खराब न हो गलो भैया जा गोरे न हो जा चलल बड़न पानी ले आवे का है अच्छा आगुलू ठीक है बा लगा त कब देखल ही नहीं खे वैसे ए जाए दो हो देखे दो ओसे ही देखत रही टुकु टुकु कौआ लेखा ताके दो ताके वाला के रोकल बा हई गमछिया कपार पर धो ले तनी हां धलो हेमरा उतना खुश बानी न हम ये सोचतनी का हो गई और रास्ता सोचतनी कि कब भैया के घरे पहुंच जी भैया के राखी बानी हम। जाए दो तो आ गइलू ना सबसे महंगा वाला राखी खरीद के लेके आईनी है सोच ल हां कनी है एगो त हमार भाई तब का ओन कहीं कि मारे 2-4 गो बना सकी सस्ता बड़ा महंगा बची एगो तो तोर भाई आ हौ कहा तोर दुश्मन ए महाराज का रो बतियावे लगी सुना सोचा कि सुनाइए नहीं खेते तोरा के पूरा खा अब तू हमरा के गिफ्ट निकाला जल्दी जल्दी बहुत बढ़िया बाकी मिठाई भी आइल बड़ी तब का और तो कि रोज रोज मिठाई लेके आवे के बा हमरा ए तू हमरा के एगो बात बताओ तू माने बहुत बढ़िया काम करता रे लो भैया तनी 5000 बा कम नहीं के अटनी रहबे कोइला बगलिया में कनी 3 तलिए झुमका बनवा के गिफ्ट हमरा के रखले रही हो ए 4 दिन बाद पहले हमार बात सुनबे कि अपने भैया से करबे चुपचाप रह हम में ताला लगा के अभी भैया से बतियाओ तनी 2 आदमी बतियाओ तीसरा के ना बोली भैया से बती है बाद में पहले सही से बतियाओ ठीक ना का बोला का बोलो ई पहले बताओ कि हे भैया के तराखी बांध लिया हो भैया के वो हमर भाई ना हो का हो कसाई हो तो ए महाराज रो वो का ओकरा फेरा में पड़ल बनी उ सब तेरा भाई हो हमनी के उ साला उ समझी कि घर के एगो नौकरे बा ओकरा बराबर जो न रह गेले तू का बैठ गेले है ए जे बैठा ए मर दे कहीं को भैया तारा के तो मन करता कि सार कहीं कहीं इतना गरियाई न कि छील देही तारा के हम जानते रहे कि तू कितना बढ़िया आदमी बड़ा लेकिन तू बहुत खराब आदमी बड़ा मर दे ये महाराज कैसे खराब आदमी हम हो गनी का हो गई हमरा के बोले हमरा भाई के कुछ मत बोली ठीक बा ते हमरा बर्दाश्त ना तोड़ तो धक लोलवे तोड़ दे चिन्हत नहीं किए हमारा के तो दुख है तू ही तो कैले बाड़ी ओइसे आज तोर भइयो करता ई मोय झगड़ा होता है करे पाछा हैं करे पाछा झगड़ा होता बड़ा मत बताओ सर कह के जानता हो हमरा के ई का जाने कैसे अभी ले जियता ई छोटे पर काहे ना केनियो भाग गइल अब ले आवा ना कुछ चला के मार दे एकरा के हम मोर भी चला के रे मोर भी बोल भी तू फालतू देख मारा मत दे हम कुछ निकाल जे उल्टा सीधा फिर ए वापस परम मौके त्योहार पर के दिन बोलतिया। का मारा मारी हाला गुला ना करे के चाहिए चुपचाप हो गइल राखी बन्हा गइल चली जा रे सुन पहले हमार बात अगर राखी बांधे के बा तो दोनों भाई के बांध न तो एगो के ना बन्हाई ठीक ना चल हई हो राखी खोल चल कैंसिल कर ना बन्हाई राखी
ये पाहुन काहे के मतलब हरे? देखी ई का कहतनी महाराज ओई राखी बन्हावला राखी खोलवाई एकदम हम खोलवाई सरवा ना रही रिश्ता नाता तहनी ले हमार सर हईतर भाई होखेला कसाई। इनका दिमाग के था है ना चलेला कबो कबो पागल लेखा आज के बाद एहू तोरा भाई के हम राखी ना बांधे दे आने तो बन्हाई तो वहू के बन्हाई। का हाँ हमरो के ना राखी बन्हाई ना बन्हाई हो ई काहे यही तरे हमार मेहरारू हमार मन हम ना बांधे दे। हेकर पछा हाँ का रे कुछ सिखा पढ़ा देले बड़े सुना सिखाइले हैं? पढ़ाइले कुछ नहीं कर पहले हमार बात सुन। अच्छा ये बताओ अपन ये दिमाग से सोच आ तू हूँ सोच अपन ये दिमाग से कि माई बाबू नहीं ख बेचारा के उ तोहरे बदौलत में बा अब उ एक दिन तहरा नियर ना होई आए बताबो ओकर माई बाबू तू ही न बाल आ तू ही जब एकरा के ना मनबो आ ना जनबो त गांव घर एकरा के बानी जानी जब तू ही लतियबो त गांव घर न मारी 4 लाख है वो भाई ह छोट बा ऐसे ना न करे के चाहिए तारा के कितना बढ़िया से मानता। तू ही सोच ल कि ओकरा जगह पर तू ही रहत तारा पर का बीती तो सोच ल कि ई ओहू बात अकेला ठीक पर ओसही कहतनी ई बीतता। बात ठीक कहतनी ऐसे ऐसे ना करे के चाहिए। हम तो सौतेला माई के सुनले रहनी हो कि ऐसे करली सर जाय दी ठीक सौतेला कहतनी भाई हो बड़ा ओकरा खातिर आ इहो बाड़ी सौतेली बहन ठीक है आज ये हमार आँख खोल देनी रहुआ अरे ऐसे ना करे के चाहिए। हमार कुछ कतनो ना होता एगो छोट भाई न भाई हम आज तक एकरा से सौतेला वाला व्यवहार करत रहनी हम अच्छा तारे के कोनो दिक्कत परेशानी होई त इहे न भैया बता इहे आटी हमारा के पास इहे ना ठीक आटी कहतनी आ तोरो के उहे न करे कतना बड़ गलती खाली एगो करत भैया जरे बता बुझिया हमनी के बहुत बड़ गलती करत नहीं जा हम तो जानते नहीं कि हमार मेहरारू बहुत चलहाक बिया लेकिन साफ भोथर बाड़ी तू चले अब राखी तो नहीं खिले के त का बान तू ही ना कहत रहे कि हमर ये कोई भाई बता हमें कोई राखी लेके जाई कहत रहनी है कि 2-3 गो कोनो बात नहीं खे हमार बन्हा गुल हम ई बाटल नहीं खी जाओ आज से दोनों आदमी तारा खातिर एक बराबर बनी जा हमार बन्हा गोइल हमार हो गइल इहे राखी खोल के फिर से इनकरा के बांध दो ठीक लो हां ई न भइल बा जवन आज से हमार तवन आज से कर हां इहे रहे के चाहिए एकदम मिल मिलाप। आज ले मरी ह डटी ह मत कबो ना एकदम अपन भाई नियर मनी है जनी ह ठीक ना आ तू आज के बाद बढ़िया से मनी है बढ़िया से जनी है ठीक ना ठीक हाँ आज के बाद वैसा ना होके के चाहिए जैसे तू अभी कैली हो भाला कह कि हम संगे संगे आ गुनी हो तो कुछ देखियो ले हनी कि घर में का मैटर हो रहल बा हम ना आईती तो का जनती ना जाए दी ना थी तो हमनी के आज तक बुझातो ना रहल है बहुत बढ़िया कहनी रुआ के समझा ए दी जी अब हमार भाई एगो ना दू दू गो बाना अब दोनों तरफ से हमरा नेक चाहिए। हाँ हाँ भी भइल बात हम तो नेक दे देले बानी हम नेक दे देले अब तू बानी द हमरा के हम दे दे बचवा ये में जाए तो खिसिया हम तू आज से एकदम तू कोनो टेंशन मत ली है हमार से भैया तारा पे खुशी बनी तोरा से देख ना गोबर पानी ना कपड़ा फिचवाइब ना बर्तन मजवाइब ना खाना बनवाइब सब कुछ मिलजुल के कइल जाई। हाँ अब दोनों ठीक जना ना? इनकरा के नेक द जा आ सुना तारा बही के नेक हम रस्तिये में दे देल बनी मरनी 2 फाइट दी फैट इतना बड़ बेइज्जती ना कोई नहीं आखे काहे ना बड़ बेइज्जती कर अब जा हम तारा के का कही तारा के का कहबो? पटक के मारे लायक तू काम करता रहो ना तो बार बहनोई ना रहते तो तार गोड़वा छटका देती अरे ना मारिए दे तो बारी ना हाँ ज्यादा ना मारल जाला अब देखी हम रउआ का बात मान गई नहीं तो हमरो बात मानी न ती सोच ली हाँ बोल मारल मत करी ना मारी हाँ ना अच्छा चल ठीक बा। देखिए हाँ हमनी के तो समझा बुझा देनी हमहू समझावत नहीं अपना में कबो झगड़ा झंझट ना करे के चाहिए अपना में ना होके के चाहिए जब भी काम में आई तो बहिनी हमारा ही काम में हाँ तो भैया तू ही बताबो ये एक तरफा बतियावत रहली आई दुख हल करत रहली तो हमरा गुस्सा ना बरी ना जाए दी अब ना करी अब तो हमनी के एक अब हो एकरा गई के जा ना काहे के पीटो? अब देखिए अब हमनी के एक हो गई जा अब कोनो अंतर नहीं सर तू खुश रही देखा आई अगर साजी खूनी ना लिए ला बनती तो बाज जाई तार घंटी भाग जाई बिहान भेल अपना गाँव में ना अरे हाँ आई हाँ तो ठीक बा 2 दिन रहो हाँ 2 दिन रहबे सच में हाँ रे एक हफ्ता पागल कोई कब दिन का? एक हफ्ता हाँ एक हफ्ता हाँ चल 1 हफ्ता हाँ ठीक बा आ घरवा भैंसे के तार बाबू खिए है आके मुर्घटिया में नहीं घरे आदमी हुई हो न की
अपनी मन से 2 दिन तब ना- रखबा, हम 2 दिन कहब त ना पड़ नहा धोआ ली जा जो नी नहा धोआ ली जब फ्रेश हो जाई आ तब चलल जाओ तनी मार्केट घूमे हां ठीक बा ठीक ना हां ली। तनी तू देखा ना चाय चाय वो बना दो तले रहता मेहरारू हमर कितना बढ़िया बिया सर कहीं का पैसा देला तू हमारे मेहरारू को दे दे हमारा तो जाए दो लोग तहन जन में अब बात बल्टी चल बमनी के काम होई लेकिन अपन बचा के राउर पैसा बा एक और पैसा बा राउर बा हां हां ओमे बाटल बा चला ठीक बा तनी चाय वो बना दो तले ठीक बा। तू हूं बबुआ हेलो हई हटा दो हाय देखो मोबाइलवा छूट गुल का ध दियो घर में जा दो 2 दिन रहियन जा खूब बढ़िया से बनावल जाई आ खाइल जाई